हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। तो एक थाने आज कहानी हुणाऊं, बढ़िया कहानी हुणाऊं कि एक पंडित हतो और एक बापड़ो गरीब हतो। गरीब रे ट्यूबवेल कराणो हतो। तो की है, वो पूछायो पंडित ने कि पंडित जी, मारे ट्यूबवेल कराणो पर पाणी कई निकले। जे पंडित जी पूरे खेत में फिरता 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 एक कोने माथे दीनो हाथ, बेटा, ये जगह तने पाणी मने दिखे। अच्छा, तो के अब 1001 रुपये दे दो। तो बापड़ो गरीब 1001 रुपयो दीनो। और रुपयो देने रे बाद में कह्यो कि भाई पंडित जी, आज हाले हमारे घर खाणो है। तो कहे ठीक है। पंडित तो अंदर अंदर खुश हुओ, वाह, आज तो लगी बाबा, चलो। तो भाई हो गयो उकर घर रोटी खाने। देखो बात सच्ची है, पर आपको झूठी लगे तो लाइक मत करना, अगर सच्ची लगे तो लाइक करना, ठीक है। तो उकर घरे खाणो खाण वास्ते गयो, तो आपरी लुगाई ने बोल्यो कि आज पंडित जी आवे अपने घरे खाणो जीमण वास्ते, तो बढ़िया सा पकवान बना दे, बढ़िया खाण वास्ते। तो ठीक है, तो गाड़ी बढ़िया बढ़िया पकवान बनाया। तो फिर बोल्यो कि, आपरी लुगाई ने बोल्यो कि जो घी है वो हेठे ऊपर चावल ला। तो ठीक है, तो लुगाई कही चावल और ऊपर तो हमेशा घी, हेठा कदे हो? तो ना ना, तू डाल तो सही। तो ठीक है, वो घी हेठा डाली, ऊपर चावल डालिया और पंडित जी आगे थाली मेल दी। तो पंडित जी बोल्यो कि बेटा, ये चावल ऊपर घी तो है ही नहीं। जदे उतारे चप्पल 15 नंबर आलो, दीनी एक कोन माथे फटेड़ देणो। के तने 500 फुट नीचे पाणी तो दिख्यो जमीन में, अने 1 इंच चावल हेठे घी दिख्यो ही कोनी। सही बात है ना भाई? तो भाई अंधविश्वास है। और अगर हाँ अच्छो लगे तो लाइक करना और ये वीडियो आगे शेयर जरूर करना, जागरूक करने के लिए। Thank you और धन्यवाद।